बाटी गईले घरवा दुआर पाई पाई। बाटी गईले घरवा दुआर पाई पाई। के करा में बाबू रही है के करा में माई। बाटी गईले घरवा दुआर पाई पाई। नाव महीना 10 दिन माई पेटवा में ढोवली। मुहवा के चूमी चूमी दूधवा पियावली। नाव महीना 10 दिन माई पेटवा में ढोवली। मुहवा के चूमी चूमी दूधवा पियावली। एक ही माई से पैदा भइले दोनों भाई। एक ही माई से पैदा भइले दोनों भाई। के करा में बाबू रही है के करा में माई। के करा में बाबू रही है के करा में माई। भाइल बरसात चुए आंगना सारी। भाइल बरसात चुए आंगना सारी। रात भर पानी का छे बुढ़िया महतारी। गिरवी जमीन वाला कैसे के छोड़ाई। गिरवी जमीन वाला कैसे के छोड़ाई। के करा में बाबू रही है के करा में माई। माई बाबू दिहले आज वारहनवा। तोह का पढ़ावे खातिर बिकी गईले कुल गहनवा। मेहरी भइल बा देखा जैसे लक्ष्मी बाई। मेहरी भइल बा तोहरी देखा लक्ष्मी बाई। के करा में बाबू रही है के करा में माई। के करा में बाबू रही है के करा में माई। कबहू न साड़ी साया माई के पहनावला। बाबूजी के दफ्तर में नाव कर बसाया। कबहू न साड़ी साया माई के पहनावला। बाबूजी के दफ्तर में नाव कर बसाया। किरण पटेल गीत गावे सामुझाई के करा में बाबू रही है के करा में माई। किरण पटेल गावे गीत सामुझाई के करा में बाबू रही है के करा में माई। बाटी गईले घरवा दुआर पाई पाई। के करा में बाबू रही है के करा में माई। के करा में बाबू रही है के करा में माई।